उम्र मेरी 2 म्हीने घट्ट न, 92 साल। 92 साल। 92 साल। जी, जी, जी। हां। 1930 दा जन्म ऐ मेरा। जी, जी। 1930 च में जम्मेआ ते कन्नै घरै आह्लें ब्याह् कराई ओड़ेआ मेरा तौले गै। अच्छा जी। 18 साल दी उम्र ही मेरी ते 16 साल दी घरै आह्ली ही ते ब्याह् होई गेआ। ब्याह् होई गेआ, ब्याह् बाद स्कूल गेआ, जागत ओह् मास्टर लगा आखन, हैडमास्टर, "ओह् अग्गें नेसी मान, हून ते बिल्ली हरिद्वारों हो के आई ऐ।" जेह्ड़ा ओह्दी मस्ती च मस्त रैंह्दा। दोस्तो मेरे, उन्नू नशा शराब दा की? जेह्ड़ा ताज तख्त छड्ड फकीर होया, उस फकीर नू लालां दे हार नाल की? जिस नारी दा पति परदेस होवे, उस नारी नू हार शंगार नाल की? पैह्लें ते लंगोटी बन्नियै रक्खनी, उसी निं खोह्लना। जी, जी। अगर ब्याह् श्याह् होई जा ते हर गल्ल जेह्ड़ी ऐ ओह् टाइम दी करनी। एह् निं ऐ भई ढोडे थ्होए दे न ते खंदे गै जाचै दबा दब, ना। नमस्कार, प्रदीप शर्मा यूट्यूब जर्नलिस्ट, तुं'दा सारें दा मता मता स्वागत ऐ। ते साथियो, में हां तुं'दा अपना दोस्त प्रदीप शर्मा। अज्ज अस थुआढ़ी मलाटी मेला राम पादा जी हुंदे कन्नै मलवाने जा दे आं, जिं'दी कि बेसिकली 92 साल उम्र ऐ, लेकिन अस एह् गल्ल आखगे कि अज्ज दे जवानें कोला बी बद्ध जोश ऐ इं'दे बिच। ते रियासी बिच गै अपना इक छोटा जेहा किचन गार्डन इसी अस आखी सकने आं। उस गार्डन बिच कम्म करा दे न, आपे गै इत्थै आनियै जो बी मेह्नत करदे रौंह्दे न। जिस बेल्लै बी दिक्खने आं, मैक्सिमम एह् अपने इस गार्डन बिच गै लभदे न। जी, सारें कोला पैह्लें स्वागत ऐ साढ़े चैनल च तुं'दा। बड़ा तुं'दा स्वागत ऐ महाराज, बड़ा बड़ा इत्थै। ते अस एह् आखगे कि तुस अपनी जेह्ड़ी थुआढ़ी उम्र ऐ, साढ़े श्रोतें गी आपूं गै सनाओ तुस, किन्नी उम्र होई थुआढ़ी? उम्र मेरी 2 म्हीने घट्ट न, 92 साल। 92 साल। 92 साल। जी, जी, जी। हां। केह्ड़े सन दा जन्म ऐ थुआढ़ा जेह्ड़ा? 1930 दा जन्म ऐ मेरा। जी, जी। 1930 च में जम्मेआ। ते पैह्लें अस पौनी दे रौह्ने आह्ले आं। हां, हां। पौनी अस पढ़दे रेह् ते पौनी छेमीं पास करियै 1945 च इत्थै आनियै में अठमीं च दाखल होआ। ते अठमीं कोला लेइयै जिस बेल्लै 10मीं दा इम्तेहान होना हा, उसलै 47 दा शोरश पेई गेआ। जी, जी। इस बास्तै ओह् इम्तेहान निं देई सके ते कन्नै घरै आह्लें ब्याह् कराई ओड़ेआ मेरा तौले गै। अच्छा जी। 18 साल दी उम्र ही मेरी ते 16 साल दी घरै आह्ली ही ते ब्याह् होई गेआ। ब्याह् होई गेआ, ब्याह् बाद स्कूल गेआ, जागत ओह् मास्टर लगा आखन, हैडमास्टर, "ओह् अग्गें नेसी मान, हून ते बिल्ली हरिद्वारों हो के आई ऐ।" ओह् दिन आए, एह् दिन आए, परतियै में स्कूल निं गेआ। जी, जी। फिर मेरा बड्डा भ्राऽ मी पुच्छन लगा, "तूं केह् करना चाह्न्ना ऐं?" में आखेआ, "में अपना कम्म नेईं, तुगी मिलिट्री कराने आं।" में ना, में नौकरी दे बरखलाफ आं। की कि अगर परमात्मा ने असेंगी आजाद पैदा कीते दा ऐ ते आजाद गै रौह्ना नंद ऐ। ते में दर्जियें दा कम्म चुनेआ, जेह्दा में टाप दा मास्टर रियासी दे बिच रेहा। मेला दर्जी, मेला दर्जी, हर जगह जित्थै जाओ, मेला दर्जी। मेला दर्जी इक ऐसी चीज ऐ कि जेह्ड़ा हर कम्म करी सकदा। जी, जी। हर कम्म, जेह्ड़ा मर्जी, लुहारें दा कराओ, तरखानें दा कराओ, जिमींदारी आह्ला ते में करा गै करना, है जी। ते कन्नै मी शौक ऐ कैह्दा, जेह्ड़ा ओह्दी मस्ती च मस्त रैंह्दा। दोस्तो मेरे, उन्नू नशा शराब दा की? जेह्ड़ा ताज तख्त छड्ड फकीर होया, उस फकीर नू लालां दे हार नाल की? जिस नारी दा पति परदेस होवे, उस नारी नू हार शंगार नाल की? मोए होए नू जिमें जलाओ मर्जी, मुर्दा लाश नू संदल दे हार नाल की? बहुत बढ़िया जी, बहुत बढ़िया। बहुत बड्डा मीनिंग ऐ जेह्ड़ी तुसें गल्ल कीती ऐ, कुतै ना कुतै बहुत बड्डा मीनिंग ऐ एह्दा। ते तुस गायकी बी, तुसें अपने शौक दस्से, लेकिन असेंगी पता ऐ कि थुआढ़ा गायकी बी शौक ऐ। साढ़ा पूरा खानदान गांदा। मेरा लड़का ऐ, ओह् पूरे दुनिया च जंदा गाने वास्तै। बम्बई साढ़े अपने मकान न। जी, जी। ते हून ओह् पिच्छें, एह् जगह जित्थै में बैठे दा आं, हां, हां। एह् जगह ओह् आखा दा, इत्थै में मकान बनाना ऐ। बनाई लै। केह् नांऽ ऐ थुआढ़े मुंडे दा, केह् नांऽ ऐ? मेरा नांऽ यशपाल, यश उपाध्याय, यश सिंगर आखदे उसी। अच्छा। यश सिंगर। हां, हां। हां, ओह् बम्बई गै ऐ ते म्हीना वास्तै इत्थै औंदा, जि'नें दिनें रामलीला होंदी ऐ। ते रामलीला जानियै ओह् इ'नेंगी मदद करांदा थोह्ड़ी, इस वास्तै ओह् औंदा ऐ। ते कुतै ना कुतै अज्ज बी जेह्ड़े ओह् इस रियासी कन्नै जुड़े दे न, और रामलीला तुसें गल्ल कीती, आनियै सैह्योग करदे न। ते तुस अज्ज केह् सनाना चांह्दे ओ, जिन्ने बी श्रोता तुसेंगी सुना दे न? में केह् सनाना ऐ, में तुसेंगी थोह्ड़ा नेहा पूर्ण भगत दा सनाना। जी, जी, बिल्कुल, अज्ज। ओह् एह् ऐ कि जिस बेल्लै पूर्ण भगत गी स'जा होई गेई, स'जाए मौत, इक्कै इक्कै पुत्तर हा। ते ओह् रातीं लै रानी कोल गेआ, आखन लगा, "भलिये लोके, इक इक पुत्तर ऐ, तूं सच्च सना कि होआ केह् ऐ?" उ'न्नै इल्जाम लाए दा हा कि इ'न्नै मेरे कपड़ें पर पेआ ऐ ते एह् मेरे नै बुरा भला करना चांह्दा ऐ। बादशाह आखन लगा, "एह् होई निं सकदा।" राजा सलमान ओह्दा नांऽ हा ते सियालकोट दा राजा हा ओह्। जी, जी। उ'न्नै आखेआ, "भाई, गल्ल एह् ऐ, रातीं ओह्दे घर गेआ, उसी लगा आखन, जेह्ड़ी मर्द तूं भेत छपा रक्खे, ओह् बी होम दी नार अनजान रानी, जेह्ड़ी सामने खसम दे नित्त बोले, झुग्गा बसदा करे वीरान रानी। माऊ बाप दे केह् ना तुरन जेह्ड़े, पुत्तर लाडले चौड़ हो जान रानी। खान पीन दा जिन्हां नूं पवे चस्का, धियां सौह्रे नेईं बसान रानी। शिश सो जो आज्ञाकार होवे, गुरु सो जो करे ज्ञान रानी। ब्रह्मचारियें बाझ ना बने ब्राह्मण, जिमें खेतरी बाझ जबान रानी। वीरज सांभ के रक्खेआ जती होंदा।" एह् लफ्ज रामलीला च में दो बारी बोलना, ओह् आखदे, "तूं केह् आखा ना?" वीरज सांभ के रक्खेआ जती होंदा, जती होम दे वीर बलवान रानी। काया उसदी कदी ना रोग लग्गे, मरन धेक ना टुटदी जान रानी। राजा सो जो पुश्त पनाह होए, रैयत रखे सुखी ज्हान रानी। काल कट्टेआं शाह दी कदर पैंदी, होन सामियां ना बेईमान रानी। कुआरी सो जो करे हया बहुता, नीवीं नजर ते बाझ जबान रानी। कुआरी सो जो करे हया बहुता, नीवीं नजर ते बाझ जबान रानी। चाकर औरतां सदा बेगरज होवन, उत्ते आदमी बेनुकसान रानी। जी, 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 बहुत बढ़िया। ते तुस गीत बी सनांदे ओ, अस चाह्न्ने आं कि छोटा जेहा कोई गीत बी साढ़े श्रोतें जरूर सनाओ। ना बालम वादा करके आए न बालम, छुप गया चंदा धीरज धर के आए न बालम, वादा करके आए न बालम। आओ के तुम बिन आँखों में दम है, रात है लंबी जीवन कम है, रात है लंबी जीवन कम है, देख लूं तुझको मैं जी भर के, आए न बालम वादा करके। उमरी दा स्हाब ऐ जी। जी, जी, बिल्कुल। इस उमरी च तुस जोरें बोली गै निं सकदे ते गाना कु'न ऐ? गाना बड़ा मुश्कल ऐ। गाना जेह्ड़ा ऐ ना, ओह् ते तुस केह् समझदे ओ, जेह्ड़ी थुआढ़ी इस अच्छी सेह्त दा राज केह् ऐ? जिन्ने बी साढ़े श्रोता सुना दे न, तुस केह् उ'नेंगी आखगो कि ओह् बी ओह् थुआढ़ी जेह्ड़ियां आदतां अपनान ते अच्छी सेह्त पान? सारें कोला पैह्लें ते लंगोटी ब'न्नियै रक्खनी, उसी निं खोह्लना। जी, जी। अगर ब्याह् श्याह् होई जा ते हर गल्ल जेह्ड़ी ऐ ओह् टाइम दी करनी। एह् निं ऐ भई ढोडे थ्होए दे न ते खंदे गै जाचै दबा दब। ना, उसी बलगियै खाओ। खाना तुसें गै, तुं'दी थाली च पेदा ओह्। ओह् जिगरा करना, खाने दा रज्जियै परहेज रक्खना। रोटी जेह्ड़ी ऐ, ओह् बिल्कुल टाइम दी खानी और घट्ट खानी। जी, जी। दुद्ध दा सेवन बड़ा जरूरी करना। शैल थ्होऐ, कच्चा थ्होऐ, फ्ही दुद्ध ऐ, दुद्ध पीगे, दुद्ध दुद्धै आह्ली जगह जाना उठी, पानी पानी आह्ली जगह जाना उठी, ओह्दी कोई ऐसी गल्ल निं ऐ। हां जी। जी, ते बाकी एह् ऐ कि खुश रवो। जिंदगी च इक कम्म चेता रक्खना, किन्ना बी अपने कोला कसूर होई जा, झूठ निं बोलना। बहुत बढ़िया। में जिंदगी च अज्ज धोड़ी एह्दी कसम खाइयै तुसेंगी आखा करना, मिट्टी दी, है जी, अपनी जमीन च बैठे दा, में दर्जियें दे कम्म च झूठ बोलेआ, आओ जाओ, की के कारीगर में बड़ा टाप दा हा। पैंट कोट कुसै देना, इन्ने चिर कोई जरूरी औंदा उठी तुं'दे नेहा, जी, जी। एह् मी बनाई देओ। हां, हां। उसी पास्सा छोड़ना, उसी बनाई देना, ओह्दा टाइम गलत होई गेआ। इस वास्तै दर्जी झूठ मारदा, नेईं तां झूठ मारने दी दर्जिये बी लोड़ निं ऐ। जेकर सच्च आखो, तुसें म्हीने दे बाद थ्होना, तुसें आखना, "छोड़ यरो, बिच में होर कुतै जन्ना।" हैं जी? इस वास्तै ओह् झूठ जेह्ड़ा ऐ, मारना पौंदा। झूठ जेह्ड़ा, ओह् जिंदगी खराब करी दिंदा। और हर गल्ल टाइम दी करो। एह् जेह्ड़ा फिकर आह्ला खाना ऐ ना, इसी एल्लै गै कड्ढी ओड़ो। जी, जी। फिकर आदमी गी मारदा, टैंशन होई गेई। मी टैंशन आह्ला खाना गै निं ऐ। हून इत्थै आए दा, तुं'दे कोल बैठे दा, तुस आखो जम्मू चलना, चलो महाराज। कोई ओह् निं ऐ गल्ल भई जरूरी ऐ ओह् करना, बिल्कुल निं। अगर सेह्त रक्खनी ऐ, टाइम दे उट्ठो, मालश करो, न्हावो धोवो, खराक खाओ, झूठ निं बोलो। एह् सेह्त दा राज, होर कोई निं। ते कोई अंत बिच इक शेर बी अस आखगे, शेर शायरी तुस, हां, इक शेर बी सनाई देओ। शेर तुस 100 सुनो, इक केह् होआ? चलो जी, इक शेर। जिन्ने मर्जी सुनो। जिन्नू लगदी ऐ, सोही ओह् जानदा ऐ। जिन्नू लगदी ऐ, सोही ओह् जानदा ऐ, पर किसे दी जाने बला लोको। जिस जगह दी भांबड़ मचदी ऐ, उस जगह नू लगदी ऐ ता लोको। गलियां बिच बाजार में फेरां वैह्शी, नेईं कोई दारू ते कोल दुआ लोको। ओह् आखदा, "ओह् कदूं मेरा यार मिलसी, ओह्दे कोल ऐ मेरी दुआ लोको।" बहुत बढ़िया जी, बहुत बढ़िया। सुरत कर, सुरत कर सज्जना, वेख आ के मेरी नब्ज पछान हां गाँव गेऊं ऐ। तेरा नाम लै लै बोले नब्ज मेरी, तूं ही, तूं ही पुकारदा दम क्यों ऐ? रंग जर्द, दिल दर्द भरेआ, अक्खीं नीर जारी, छमां छम क्यों ऐ? मेरा जीना जमाने तू खत्म होया, रुली जिंदड़ी ते सुक्का चम क्यों ऐ? बहुत बढ़िया जी, बहुत बढ़िया। की सड़े होए दिल दी हाऽ कड्ढां, मेरी हाऽ नाल सारा ज्हान सड़ जाए, अग्ग लग जाए चन्न ते तारेआं नू, मेरी हाऽ नाल सारा आसमान सड़ जावे। अग्ग लग जाए सत्तां समुंदरां नू, मेरी हाऽ नाल एह् दरियाए चनाब सड़ जाए। पर इक गल्ल पिच्छे हाऽ नू रोकना, किते मेरे यार दा ना मकान सड़ जाए। बहुत बढ़िया जी। ते एह् साढ़े कन्नै मेला राम जी पादा होर। ते अज्ज असें इं'दे कन्नै मलाटी कीती। अस इ'नेंगी बजुर्ग निं आखी सकदे, क्योंकि अज्ज बी जेह्ड़ा इं'दा जोश ऐ, अज्ज दे जमाने कोला बड़ा ज़्यादा लग्गेआ ऐ। ते अज्ज दी साढ़ी मुलाकात इं'दे कन्नै कैसी लग्गी, अपनी राय बी देओ। और अस सारें गी आखगे कि इं'दा जेह्ड़ा एह् तजर्बा ऐ, जेह्ड़ा एक्सपीरियंस इ'नें शेयर कीता ऐ, तुस बी होर लोकें कन्नै इसी तजर्बे गी जेह्ड़ा जरूर सांझा करेओ, की के अज्ज 92 सालें दी उमरै बिच बी जेह्ड़ा इं'दा जोश ऐ, जज्बा, और दिक्खा दे तुस अज्ज बी कम्म करा दे न। शायद औने आह्ले समें च ऐसे असेंगी बजुर्ग नेईं लब्भन। जै डुग्गर ते जै डोगरा।